मंदिर मन के कारण धर्म नगरी के नाम ले प्रसिद्ध रतनपुर के कीर्ति भारत म ही नहीं, बल्कि देश विदेश तक फैले हे, जिहां जम्मो देवी देवता मन रतनपुर के माटी म विराजमान हे। इहां के प्राचीन धार्मिक स्वरूप ल देखे ले अइसे लगथे कि इहां के सामाजिक व्यवस्था ह धर्म प्रधान रहिस, जेखर प्रमाण इहां के विभिन्न मंदिर ले मिलथे। आज भगवान जगन्नाथ रथ यात्रा के अवसर म आप मन ल लेके चलत हन रतनपुर के एक अति प्राचीन भगवान जगन्नाथ स्वामी जी के अनूठा अउ भव्य मंदिर के एक दर्शन कराए। रतनपुर के पुराना बस स्टैंड म प्राचीन हाथी किला स्थित हे, जेमा भव्य विशाल प्रवेश द्वार बने हुए हे, जिहां हरियाली के चादर म लिपटे महल मन के अवशेष के अलावा विभिन्न मंदिर रतनपुर नगर के शान ल बढ़ावत हे, जेमा ये किला के मध्य भाग म स्थित भगवान जगन्नाथ स्वामी के मंदिर अपन भव्यता अउ अलौकिकता के खातिर पूरा छत्तीसगढ़ म प्रसिद्ध हे, जेन ह उड़िया वास्तुकला के एक बेहतरीन नमूना आय। ये मंदिर के निर्माण के संबंध म बताए जाथे कि राजा कल्याण साय के द्वारा सन 1544 से 1585 के मध्य ये मंदिर के निर्माण कराए गए रहिस। ये मंदिर म प्रवेश करते ही एखर गर्भगृह म भगवान जगन्नाथ स्वामी, बलभद्र अउ बहन सुभद्रा के दिव्य मनभावन प्रतिमा स्थापित हे, जेन ह पुरी के जगन्नाथ मंदिर के भांति उड़ीसा के कारीगर मन के द्वारा बनाए गए हे, जेखर सुंदरता ह देखते ही बनथे। ये मंदिर म हर बछर रथ यात्रा महोत्सव बड़ जोर शोर ले मनाए जाथे, जिहां दुरिहा दुरिहा ले श्रद्धालु मन इहां पहुंचथे अउ इहां के रथ यात्रा उत्सव म भाग लेके भगवान के दर्शन पाथे। ये मंदिर म पुरी के जगन्नाथ मंदिर के तरह ही महाप्रसाद के भोग भी चढ़ाए जाथे। रथ यात्रा के दिन इहां भीगे हुए अंकुरित मूंग के प्रसाद आशीर्वाद स्वरूप देहे जाथे। यह मंदिर 15वीं शताब्दी से बना है और राजा कल्याण साय के द्वारा स्थापित किया गया था। और हर साल रथ यात्रा के 15 दिन पहले मंदिर को बंद किया जाता है, 15 दिन तक सेवा किया जाता है और 15 दिन तक यहाँ जितने भी दर्शनार्थी आते हैं, उनको दर्शन नहीं मिलता और 15 दिन बाद रथ यात्रा के दिन इनका श्रृंगार के सेवा करने के बाद फिर रथ यात्रा को सभी भक्तों को दर्शन मिलता है। रथ यात्रा उत्सव किस तरह से मनाए जाते हैं तथा भक्तों की कितनी भीड़ रहती है? भक्तों के यहाँ बहुत भीड़ रहती है और हर साल रथ यात्रा के दिन अच्छी खासी यहाँ भीड़ रहती है, मतलब। यहाँ 15 शताब्दी से यहाँ स्थापित हुआ है और यहाँ बचपन से हम लोगों यानी आना जाना लगा रहता है मंदिर में। और रथ यात्रा के दिन तो यहाँ बहुत भीड़ रहता है और आते जाते रहते हैं इस मंदिर में। कैसा लगता है यहाँ इस मंदिर में? बहुत अच्छा लगता है, मन को शांति प्राप्त होती है, बहुत अच्छा ही लगता है। आपका नाम बताओ। अंकिता गुप्ता।